वचनको म जब मान्ने नै पाएँ सजिलै साबित तम स्वामी जमरा तो हम फड़िया निकले मो मगर सम्मान स्नेह ने पूजा करबा दरकार सुनी तू बागी ना हो बागी ना तू बागी कौन बोलू तू बागी बागी हां बागी नो बागी सविता कहूचे मुंह पर गोटे पागल से कोन भूल कइछि आज सबै कर दो आज भली दिन रे हाते संखा सिंदूर नपी तू माता भली माता होचो भाई मुझ से ओल्ड फैशन को जमाई पसंद कर तारा आज भली दिन रे स्वामी देवता भाई पूजा करबा पे श्री मान पूजा करे सगे गुना मुको मक्सर एरिया रे जियन मु राजधानी रो सोनी अरे सब मनीष मनावी करे ना पानी बबड़ वासना થઈ રહી છે और राजधानी राजकीय वासाई बहिलेली से मफसलिकार कासतानी बनरे किता मने पड़े तो এই শহর পুষ্টিত ভাবনা নেই বঞ্চিত जे गोटे पागल सहित सुखरे संसार करिया नै चाहू जे पुनी मते ता उपदेश तू पागली कोन कइलु नागली पागली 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 जे संसार करबा खराब मदपी मातल हवा न खराब ए मनो तू कइलु मो स्वामी के मां कहतिला आजि बेले स्वामी की बात सब स्वामी माने तार स्त्री को पानी की बात कर आ माता बोले होंगे ओ ना वो स्वामी के अरे पागली तू की जानू ना और जी स्वामी से ए खाली सत्तर कमु कानी के मुझे स्वामी की बात करी थी ए बड़ा मुझे तो मुंडिया मारी थी मुझे तो मुंडिया मारी थी सवित्र नमस्ते सोनी गोटे गिफ्ट दबा पई गोटे हीरा भार आनी बजे सोनी देखे तो हीरा भारटा गोटे चले नाही ए गोटे पूरे हारटा आकु सकती देखो पूरे रखे थे ना तो स्त्री चोरी करिछि हे भगवान हारे कोन होइछि जानि से कोई हारे चोरी करि पागल छेका मला मला किछि भी बोले पागली ना पागली ना भरे करछि सेही हारटा कुतली करि पुलिस फोन करछि पुलिस आसी गले सब गोटा निछ गोटा सब जरा पड़ खाउडारी पुलिस के एकबार किछि न करने आज आपन पाखे पुओ अपेक्षा हारटा एते मूल्यवान है ठीक सेमती मो पाखे मो स्त्री का आउती बहुत मूल्यवान Os primos de lá. Os primos de lá. Hey, hara bahar ni. Hara bahar kan. Bahar kan hara. Hara bahar kan. Bahar kan.
ସେଦିନ ସତର ପୁଅକୁ କହିଲୁ ମୋ ପୁଅ, ଆଜି ଆଲୋକୁ କହୁଛୁ ମୋ ପୁଅ। ମୋ ପୁଅ ମା ସବୁବେଳେ ମା, ମା ପାଇଁ ସବୁ ସନ୍ତାନ ସମାନ, ସ୍ନେହ ମଧ୍ୟ ମା ପାଖରେ ସବୁ ସମାନ। ସେ ହାର କରିପାରିଛୁ ମାନେ ଜେଲ ଯିବାଟା ସୁନିଶ୍ଚିତ। ଆଲୋକ ହାର ଚୋରି କରିଛି? ମିଛ କହୁଛ ତମେ। ଦେଖ ମୁଁ ତ ଭାତ ଦେଇଛି, ନେହରା ହଉଛି, ତାକୁ ଏତେ ବଡ଼ ବଦନାମ କିଅନି ତମେ, ଏତେ ବଡ଼ ବଦନାମ। मत से जेल में अन्याय को फिर दे शांति को बोलसी कर तू जाने दे वो तो कर तो देगी मैं बोल ना मुझे और बात नहीं करेगी ओके वाले अंदर मार दो मैं कुछ समझ को यहां पर तुम्हें कोई बोल तो सिर्फ चोरी कर सकती बनी ओखा ମୁଁ ତ ଭାତ ଚୋରି ନେହୁରା ହଉଛି, ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ, ତମେ ତ କ୍ଷମା କରିଦିଅ। ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ଧରୁଛି। ନିଶ୍ଚିତ ମୋ ଟଙ୍କା ତମ ପାଖରେ ଏତେ ବସିଲା ଯେ ତ ମୋ ପାଖରେ ବସିଲାନି। ମୋ ପାଖରେ ଟଙ୍କା ସବୁ କିଛି, ଟଙ୍କା ପାଇଁ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ପର କରିଦେଇଛି। ସେ ହାରଟା କରିପାରିଛୁ ମାନେ ଜେଲ ଯିବାଟା ସୁନିଶ୍ଚିତ। ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛୁ ତୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ନେଇ ସବୁଦିନ ପାଇଁ ବହୁତ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଛି। ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପୁଅ ପିଲା ଟଙ୍କାଟା ଏତେ ମୂଲ୍ୟବାନ ହେଇଗଲା, ହେଲେ ଏମିତି ଗୋଟେ ଦିନ ଆସିବ ସେଦିନ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଟଙ୍କା ନଥିବ, ଏ ପୁଅ ନଥିବ, ଏ ପରିବାରରେ କେହି ନଥିବ। ମୁଁ ପ୍ରହ୍ଲାଦ ନୁହେଁ ଯାହା ବିଶ୍ୱାସ ପାଇଁ ମୋ ପାଇଁ ପ୍ରଭୁ ମୋର ବାହାରିଛି। ବିଶ୍ୱାସ ସମ୍ପର୍କ ସିନା ଟୁଟିଯିବ, ହେଲେ ନାମର ସମ୍ପର୍କ ଟୁଟିଯିବ। ମୋ ଭଉଣୀ ମୋତେ ଭୁଲ ବୁଝିଲା, କାଲି ମୋତେ ମୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ଚୋରି କରି କହିଲେ କୁହନ୍ତୁ, ହେଲେ ସେ ସବୁଦିନ ମୋ ହୃଦୟ ଭିତରେ ରହିବ। ଏ ପାଗଳି ଝିଅଟେ ଆସିବ ମୋ ପାଇଁ ବିରାଟ ପାଳା ଭିତରେ ରହିବ। ମୁଁ ଜାଣିନି ତା ଅସୁବିଧା ନା ଜାଣିନି ତା ପରିଚୟ। ଗୋଟେ ତା ସଞ୍ଜ ଫୁଲରେ ତା ମଥାରେ ଲାଗିଥିବା ସତ ସିନ୍ଦୁରଟା ମିଛ ହେଇଛି। ସମ୍ପର୍କ ପାଖରେ ବିରକ୍ତ ବନ୍ଧା ପଡିଛି, ତଥାପି ଏ ପରିସ୍ଥିତିରେ ମୁଁ ତାକୁ ଛାଡ଼ି ପାରିବିନି। ସେ ମୋତେ ଖୁସି କି ଯାଉଛି, ସେ ମୋତେ କାଣୁ କି ଜାଣିବ, ତା ସହିତ ମୋର ସମ୍ପର୍କ ଜନ୍ମ ଜନ୍ମର ହେଇପାରେ ଗୁପ୍ତ ସମ୍ପର୍କ।
जाऊ दे रे.